मूस महाराज के हम समझावत समझावत थक गइली, लेकिन इ हमार गेहूं काटत काटत नाइ थकल बाटे। हाँ, कौनो ऐसन बरही नाइ छोड़ले बाटे जौने में इ कटले नाइ बाटे। अब त हमके यह समझ में आवता इतना महान कार्य करे खातिर इनके कुछ इनाम दिया जा। हाँ, इनाम दिया जा और धरती से इ लोगन के छुटकारा दिया जा। हाँ, काहे से यह धरती लोक में रहले के जगह कम बा। बात तो अब सही है। इ लोग के यमलोक में भेज देवल जा, अपने बैकुंठ धाम में पधारे। इ लोग धरती पे न रहे, काहे से कि धरती पे देखा कलयुग में पाप ज्यादा बढ़ गई। इ लोग इतना महान काम करताटे कि इ लोग के धरती पर रहले के जरूरत नाइ बा, नहीं तो इहो पापी में गिनती हो जाई। कलयुग के मनई अब पापी हो गईल हवे। अब इ लोग स्वर्ग में जाके अपन स्थान ले, धरती से मुक्ति ले ले। अब खाली वह एक उपाय रह गईल बा इ लोगन से छुटकारा लेवे खातिर कि बढ़िया दुकानी से बढ़िया दवाई ले आके इ लोगन के बांट देवल जाए। हाँ और जा अब हमन के इनकर सेवा नाइ कई पावल जाए, इससे ज्यादा तनी इतना अति कई देले बाटे लोग। इ नाइ बा कि अच्छा चला तनी बलिया गदा जा, तनी बाल और गदा जात तब कटता त बात समझ में आवत, लेकिन नाही पहले ही से काट के धई देताटे। एक त यही में पवन देव भी मनसाइल रहला, उ अपन अलगे जलवा देखावत रहला। इ नाइ बा तनी फुलवा उलवा सूख जा, दाना वाना बैठ जा, तब आपन आपन कलाकारी दिखाई। लेकिन मिला जुला के किसान के खाए चबाए बस सबके।